अरे भाई, घड़ी घड़ी कोई भेपू भेपू वजावे ने कोई आई जावे अठे, मारा टाबरिया रोवे। दासा, ओ भेपू नी वजाऊं तो मारे टाबरिया रोई। पिंकी री मम्मी, थे आज रे जमाना में एड़ा भोळा कठे रह गया। औलाद किनी और री ने पाळे कोई और, जिनी औलाद है विने सौंपो ने थे क्यों पाळो? ए भाई, एक गुल्फी दे। दादी, मारी आइसक्रीम। हेंग दिन को आइसक्रीम खाणी, जा तू। मावा वाली रबड़ी वाली गुल्फी ले लो, गुल्फी। पिंकी री मम्मी, बाका फाड़ियो कोई कोनी वेवे। ए क्यों थोरा हाउजी रे लक्खण, मैं तो थोने कहूँ हूँ, थे भोळा रो रिया। देखो, दोई तीन ने तो नी दे रही गुल्फी, ने पोती रोवती रोवती घर में गी, ने दोई तीन लियो लियो हाथे हाथे फरे। मैं तो कहूँ, थोरे टाबरों रो क्यों मोन घटावो हो थे, थोड़ो विचार करो। थोरी बुलावो नणद ने, ने फांसी दो आगी सोरी, थे क्यों पाळो? वे तो अबे मजा करे है, ने थे अठे लारे सजा सो भोगो। पिंकी री मम्मी, विचार करजो मारी बात माथे, मैं तो थोरो भलो होसूं। आज बढ़िया आग लागी है, अबे आज होंज रा तमाशा देखूं। कविता री मम्मी सही कह रही है, मारी छोरी रो कोई मोन नी रे। मैं देखूं री रोज इतो भेदभाव, हेंग दिन दोई तीन वाली करे है। मारी छोरी रो कोई मतलब ही नी कोई। मारी छोरी को हाव यूं ही से कोई है। अबे तो फैसलो वेने रही बस। मामी सा, मने भूख लागी है, मने रोटी भी घालो। के थारे माँ बापों ने सोडी है अठे, जो मारे ठेको लीधोड़ो है, जणे तो कोई ने पाले कोई और। बीनणी, तू कई कह रही है? थने थोड़ी घणी अक्कल है कि नी है? छोरी यूं बात करे। हाँ तो कोई गलत कहूँ रही हूँ, साची बात तो कहूँ। इन माँ ने बुलावन भेज दो इन हाथे। अबे बस घणो वियो। बीनणी, तू भूल गई है वो दिन। माँ, माँ, मैं उण घर कदी पाछी नी जाऊँ। थारा पामणा दारू पीवे, मने घणी कूटे, छोरी ने कूटे माँ, मैं उण घर पाछी कोनी जाऊँ। कोई पामणों री इतनी हिम्मत? हाँ भाई जी, ने थोरा हाउजी कोई कोनी केवे? माँ, भाभी, कई कहूँ, हेंग मारी हाऊ रा काम है। मारी हाऊ मारे धणी ने हिकावे, मने कुटावे। उण डोकरी ने कोई कितो मजो आवे, जको रोज मने कुटावे। मैं तो दारू पो पीवे वास्ते रुपया ही सपाड़े राखूं। मारी हाऊ दे पो के सो पी पीन सो टोक तो। कोई करूँ, मैं तो उदी दुखी वेगी माँ, मैं तो कोनी जाऊँ पाछी, मैं तो घणा ही दिन रही वटे, के पाछी जाऊँ तो माँ बाप रो इज्जत रो सवाल है, लोग कई कई। मैं तो सहन कीधो, अबे कोनी वे। बेटा, थने पाछ जावा री जरूरत ही कोनी, थारा माँ बाप जीवता बैठा है जे। अरे, एड़ा नकवडोर अठे तो जाणो ही कोनी। मैं तो मारी छोरी ने बीजा के दऊं, धूमधाम हूँ परणाऊं। जण विन मिनकों री आंखें खुली ने पछे ठा पड़ी। अरे, मारी छोरी को कूटण दीदी कोई, घणी दोरी मोटी कीधी हूँ, पाळ पोस ने, हैं? यूं कीकर कूटी? ई मिनख मारपीट करे जको घणो खोटो है। अरे, री काढणी लुगाई मिले, लाण लुगाई हेंग दिन घर रो खोदीड़ो करे, थोरे माँ बापों री सेवा करे, थोरी औलादों ने पाळ पोस ने मोटी करे, हैं? ने दारू पी पी ने आने लुगाई ने कूटे। ए हरम बायड़ा मिनको, थोड़ी हरम करो, हरम। बीनणी, अपोर तो नी, पाछी अपोर छोरी ने विन घरे भेजणी ज कोनी। अपो तो नी 12 महीना my my नी, 6 महीना my my दूजो सोरो भाळो, ने वनु हवायो भाळो, ने मार सोरी ने पासी परणाऊ, खर्चो लागे तो सो लागतो, पासी परणाऊ। माँ, मैं कटे कोनी जाऊँ, मारी छोरी रो कोई वई? बेटा, थारे तो छोरी ज तो है, आ एक ही छोरी है, अनी नोनी है नी, नोनी पाळ पोस ने मोटी करी, थने मोटी कीधी जी नी कर दूँ। बेटा, अजे थारी उम्र पड़ी है, भरी जवानी है, इन उम्र में तू यूं बैठी रही, थोड़ी हाली। छोरी है तो छोरी ने तो मैं घणी मोटी करो, तू देण मत कर। हाँ बाई जी, छोरी तो घणी मोटी वे जाई अटे ममाण में, थे नी तो देण मत करो, ने थे अबे रोवो मती, बोला रेवो। जो मिनख लुगाई कूट मारो करे, जन लुगाई री उन घर में उन इज्जत कोनी, नी तो उन घरे तो जाणो ही कोनी। माँ, भाभी, ते कितना अच्छा जको मने हमजो रिया, वरना लाण कितनी बहन बेटियां कुछ बोल नी पावे पीर में आने, क्योंकि आने केवे तो पीरिया केवे कि अबे जेड़ा मिलिया है, थारा भाग है, थने भोगणो पड़ी, कूटे तो इन किकणी करे तो ये है थारा धणी, थने रहणो पड़ी। पछे वे छोरियो, वे लुगाया ऊंधा कदम उठावे। भाई, इते घणा भला हो, मैं तो घणी भाग वाली जो मने एड़े माँ बाप ने एड़े मन भोजाई ने माँ ने मिली मने। भाई जी, गलत ने तो गलत को, कूट मारो करी जणे तो को, दो शब्द बोल दे, कदीक सी री निकाल दे, जण तो वेरे कोई नी। ए रोज रे दारू पीने कूटना, ए तो खोटा ही से, जण तो पछे बोलूईस, ने पछे एड़ी तो बात वे तो बेटियों ने पीर में कहनी ही चीजे। ओ नानी री लाडेसर बेटी, तू कीकर है मां बेटो? तने थारा बापू कूटे, एड़ा बापा कने जाणो ही कोनी, आगो देड़ी में पड़े। हाँ नानी, बापा घणा खराब है, मम्मी ने कूटे, मने कूटे। अबे तने कोई कोनी कूटे बेटा, अबे तू नानी कन रही, थारे जो चीजे थार नानी लाई, थार मामा लाई, थार मामी सा थारो घणो ही ध्यान राखी, अबे तू अटे ही रहीजे। मारा बेटा, थारे बिगर मैं कीकर रहूं, मारे कालजा री कोर। थारे नानी ने थारे मामी सा थारो घणो ही ध्यान राखी। हाँ, थारे ममाल में घणा ही ठाट बाट है। भूल गई वे दिन, हैं? याद आयो अबे कोई? हाँ, कियो तो, ने वी वातो जको वेगी, बाकी यूं को के थे ही तो भेदभाव कीकर करो, दोईती ने राखो तो राखो, हैं? पोती रो ही थोड़ो राखो, लाण वा छोरी हवार की रोवे री है, हैं? जदी वे वदी दोईती ने ले ले, लियो, लियो, फरो हाथे रा हाथे, कोई देणो वे तो इने री इने देरावो, हैं? मारी छोरी रो कोई जीव कोनी, मारी छोरी रो कालजो बळे, मने तकलीफ वेवे। अबे इने नी, अनी माँ ने को जको इने लेने जावे जो इने, अने घरे नी तो अने बापा ने को जो लेगी। अटे वो नी रेवे। मारी छोरी रोज रोज कालजो बळे, वा रोवे मारे, मने वनो आवड़ा देखीजे कोई, कोनी देखीजे मऊ। केड़ा भेदभाव? ने कुण कीधो भेदभाव? मैं तो वही ने इतो री इतो राखूं। सासू जी, वो तो थारो रोम धरम थोर कने है, ने थारो ही जीव जाणे। केड़ा थे भेदभाव करो के नी करो जको, जो अबे मारे मुंडा मत केवाड़ो। मामी सा, थे तो मारो इतो ध्यान राखता। पिंकी रे ज्यूं ज्यूं मने राखता। आज थे मने यूं क्यों बोलो रिया मामी सा? मैं सच कहूँ री हूँ, थारा माँ बापा कने थाने जाणो सीजे। अटे कां वास्ते रेवे, ओ तो थारो ममाल है। हेंग आप आपरे दादा दादी घरे रेवे, माँ बापा कने रेवे। देख पिंकी भी दादा दादी कने माँ बापा कने रे, तो थने भी थारा माँ बापा कने रहणो सीजे। बींदणी, चुप हो जा। कोई बोले री है, तू ध्यान रख। पागल वेगी, थारो दिमाग खराब वेग्यो, किना शब्द बोले री है। एड़ी तो कोनी थी तू, हैं? सासू जी, मैं थाने कहूँ री हूँ, थे थारी बेटी ने बुलावो ने इने इने घरे मेलो। मारे मनकों रे टाबरियों ने पाळा रो ठेको कोनी लीधोड़ो है, ने माए अटे नी देख सकूँ ओने। माँ, माँ, तू मने छोड़ने क्यों गई माँ? मने हाथे रेख जाती। भाई, आज तो देख छोरी बैठी है एकली। आजा बिस्किट चिप्स लेना, बहला फुसला ने लेने जाओ अपोरे हाथे। हाँ भाई, आज तो अपोरे। बेटा, तू एकली कीकर बैठी है? थारे हाथे अटे कोई कोनी आया? नहीं अंकल, मैं घर थी भागने एकली आ गई, मारे थी कोई प्यार कोनी करे। बेटा, थारी माँ जीवती है नी, थने थारो हक देरान रही, थारी जगह कोई कोनी ले सके। इतो भेदभाव करे थारी दादी थारा हाथे, आज देखियो मैं। माँ, कई के, केड़ो भेदभाव? मैं देखियो, दादी नी दोईती ने ले लेने फिरे, हैं? दोईती ने आइसक्रीम दे रही, मारी छोरी इतनी रोई, मारी छोरी ने आइसक्रीम कोनी दे रही। माँ, दादी कोई भेदभाव कोनी करे। अनी मैं थोड़ी देर पहले ही दो आइसक्रीम खादी थी। रिंकू तो हुती थी, जब वेरे गुल्फी वालो आयो जने दादी मने दे रही थी। इन वास्ते दादी मने हाका कीधा के रे रे ने खाई तो बीमार पड़ जाई। कोई? बींदणी, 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 रिंकू घर में कठी कोनी लादे री, मेड़ी माथे आगती पागती एक जगह बाल्टी, रिंकू कठी कोनी लादे री, मां दोईती कठे गी, मैं कोई जवाब दो नी माँ ने। बींदणी, बींदणी। सासू जी, मारी से गलती, लानी थी छोरे ने मैं तो सब कुछ सुना दियो। मैं ठीक तो वईला सासू जी? बींदणी, मारो ही कालजो बैठे रियो, मने घणो डरावे। तने ठा नी बेटा, टेम केड़ो खराब है। छोरी कीकर वई, कठे वई, कोई गलत नी वी जाए उणे हाथे। अरे हालो, हालो, मने ठा है वा कठे वईला। हालो जल्दी। बेटा, चॉकलेट खाओगी, बिस्किट खाओगी? ले भाई, ला दियो बिस्किट। कंजूस रा कंजूस हो, पार्ले जी बिस्किट लेने आयो। बेटा, बिस्किट खा लो। नहीं, मैं अनजान कनु कुछ भी चीज नी खाऊं। मारी मामी सा सिखायो मने किणी अनजान कनूं कुछ भी नी खाणो। तो अंकल हूँ, अंकल। और मैं ना थारे पापा ने जाणूं। हाँ, तू बिस्किट खा ले। अरे डेयरी मिल्क खा या तो, देखो डेयरी मिल्क भी लाई बेटा तुम्हारे लिए। चॉकलेट, प्यारी बच्ची चॉकलेट खाएगी। भाई, आ यूं कुछ नी खावा वाली है, चल इने उठा ने ले जाओ। अगर अठे कोई देख लियो तो इने बेला फुसला ने लेगनी पड़ी। बेटा, तू कितनी छोटी है, अठे अकेली बैठी, इतनी सर्दी, कितनी रोवे री है तू, तने भूख लागी भाई, बिस्किट खा ले, हाँ? चॉकलेट दे, चॉकलेट ले, चॉकलेट भी खा ले और बिस्किट भी खा ले। कोई देखे तो नी रिया, देख। भाई सुन, कोई तो इण तरफ आवी रियो, दो लुगाई एक छोरी अठीने आवी रियो, भाग जो। हाँ, मने लागे इने इस कोई रिश्तेदार है, चल भाग। बेटा, तू एकली अठे आने क्यों बैठी है? घर छोड़ने आगी? यूं थोड़ी करे बेटा, तार नानी ने कितनी चिंता वे री थी। ने बिस्किट चॉकलेट कुण दीधा तने? तू खाधा तो नी है? रिंकू बेटा, मने माफ कर दे बेटा। आज तारे हाथे कुछ हो गयो होतो तो मैं उणी जिम्मेदार वेती, मैं खुद ने जीते जी कदी माफ नी कर पाती, मने माफ कर दे बेटा। नहीं मामी सा, आप तो मारे थी घणो प्यार करो नी। हाँ बेटा, मैं लोगां री बातों में आ गई थी, तने इतो सब कुछ सुणा दियो, मने माफ कर दे। बेटा, अब घरे हालो। हाँ रिंकू, मन ध्यान तो, तू अठे ही आने बेवे हमेशा। बेटा, अबे नंगे आ रिया था दो आदमी था, कुण था वे? नी, वे दो अंकल है ना, मने कह रिया था बिस्किट खा ले, चॉकलेट खा ले, पर मैं नी खादो। कणी अनजान कनूं नी खाणो चीजे नी, वे कणेक रा मने कह रिया था। हे राम, आज मारी छोरी री रक्षा कर ली। आज कुछ वे जातो तो मैं किणी मुंडो दिखावा लायक नी रहती। मारी छोरी ने कोई जवाब देती मैं। बेटा, तू बढ़िया कीदो कुछ नी खादो। बेटा, आज पछे अकेली कदी घर ती बारे नी आवेला। सब गलती मारी हती, सारी गलती मारी। हाँ मामी सा, अब यूं नी कहणो, मन ठा है थे मारती घणो प्यार करो। हाँ बेटा, मैं तारती घणो प्यार करूँ, तू मारे पिंकी ज्यूं ही है। ले हाल घरे हाल, अबे कदी एकली मत जाजे कठी।